बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट। इस्लामियात 11वीं क्लास असां पढ़ी रहा आहियूं, जंहिंमें पहिरियों बाब पढ़ियोसीं ईमानियात मुकम्मल कयो वियो। उन खां बाद में ॿिए बाब खे शुरू कयोसीं, जंहिंमें अरकान इस्लाम खे असां पढ़ियोसीं। अरकान इस्लाम सां खे पढ़ण खां बाद में जिहाद, उन जूं क़िस्मूं, उन जी लफ़्ज़ी माना, पोइ जिहाद ऐं जंग में तफ़ावत ऐं फ़र्क़ु, इन्हनि सभिनी शयुनि खे पढ़ण खां बाद में अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुहबत ऐं उन जे मुहबत जा शर्त कहिड़ा कहिड़ा हुआ, उन्हनि खे असीं पढ़ी रहिया हुआसीं। उन में हिकिड़ो शर्त हो त अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुहबत जे लाइ संदन इताअत इंतिहाई ज़रूरी ऐं लाज़मी अमर आहे। अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इताअत, पाण सगोरनि जी फरमान बरदारी, अल्लाह जे रसूल जी उसवा खे पंहिंजी ज़िंदगीअ में शामिल करणु, उन ते अमल करणु, इहो ई हिकु मुहबत जो ज़रियो हो। इन जे ज़रिए सां अल्लाह जा रसूल बि मुहबत कंदा ऐं अल्लाह ताला बि असां सां मुहबत कंदा ऐं असां पाण बि अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुहबत में पंहिंजो पाण खे मुकमल करे सघंदासीं। अॼु जे उन लेसन जो हिकिड़ो हिसो हदीस नबवी आहे, जेका तव्हांजे साम्हूं लिखियलु आहे ऐं उनजो तर्जुमो बि लिखियलु आहे, जंहिंखे तव्हां चङी तरह ॾिसी सघो था। क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुल्लु उम्मती यदखुलून अल जन्नत इल्ला मन अबा क़ील व मन अबा या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल मन अताअनी दखल अल जन्नत व मन असानी फ़क़द अबा। ये अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पैगाम है, पाण सगोरन जो फरमान है, जो हदीस की किताब सही बुखारी में मौजूद है। अल्लाह के रसूल जो फरमान, पाण सगोरा फरमाइन था, मुझी पूरी जी पूरी उम्मत जन्नत में दाखिल थी सिवाय उन शख्स जे जंहिं शख्स जन्नत में वञण खां इनकार करे छॾियो। सहाबा किराम परेशान थी विया। हैरानगी जे आलम में सहाबा किराम सवाल कयो तो अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भला कहिड़ो बदबख्त इंसान हूंदो जेको पाण जन्नत में वञण खां इनकार करे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जवाब ॾिनो, पाण सगोरन हिकिड़ो नुक़्तो ॿुधायो, हिकिड़ी शर्त ॿुधाई, फरमायो मन अताअनी दखल जन्नत व मन असानी फ़क़द अबा। जंहिं माण्हू मुंहिंजी इताअत कई, मुंहिंजी फरमान बरदारी कई, मुंहिंजी पैरवी कई, ज़िंदगी जे जमी मामलात में मूंखे फॉलो कयो, उहो माण्हू जन्नत में दाख़िल थींदो। व मन असानी फ़क़द अबा, जंहिं माण्हू मुंहिंजी नाफ़रमानी कई, ॼण त उन शख़्स जन्नत में वञण खां इनकार करे छॾियो। हाणे इहा हदीस, इन में तमामु वॾो सबक़ ऐं नसीहत मुंहिंजे लाइ ऐं तव्हांजे लाइ मौजूदु आहे त ज़िंदगी जे सभिनी मामलात में, ख़ुशी हुजे या गमी, ज़िंदगी जा कहिड़ा मामलात हुजनि, तिजारत हुजे, कारोबार हुजे, मुआशरत हुजे, मईशत हुजे, सफ़र हुजे, सभिनी मामलनि में अल्लाह जे रसूल जी रहनुमाई, पाण सगोरन जी उसवा असां वटि मौजूदु आहे। उन ते अमल कंदा वञूं। जिते जिते असीं अमल कंदासीं, असांजे लाइ जन्नत जो रस्तो हमवार थींदो वेंदो, आसान थींदो वेंदो, दोज़ख खां असीं परे थींदा वेंदासीं ऐं अल्लाह जे रसूल जी मुहबत में असां अॻिते वधंदा वेंदासीं। जेकॾहिं ज़िंदगी में असां पंहिंजे जमी मामलात में अल्लाह जे प्यारे पैगंबर जी नाफ़रमानी कई त असां ईअं सम्झूं त असां पाण जन्नत में वञण खां इनकार करियूं था पिया। उनजे करे इहा हदीस इंतिहाई अहम आहे। हिनखे पढ़ूं, इन ते गौर ऐं फ़िक्र करियूं, ज़िंदगी में इन ते अमल करण जी जेका कोशिशि करियूं। बस अॼु जो जेको दर्स आहे इते असीं इत्तफ़ा कयूं था। अॻिते इंशाअल्लाह अज़ीज़ असां हुकूकुल इबाद तरफ़ ईंदासीं ऐं हुकूकुल इबाद जेका आहे उन में पोइ जेके मुख़्तलिफ़ हुकूक आहिनि उन्हनि खे वाज़ह कयो वेंदो। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।